कतका कतका हे वो? देखत होगा संगवारी हो, पानी लगा लबालब चलत हे भाई। अतका मोर लइका मन देखत संगवारी भारी मस्ती करत हे। वहाँ दे ओकर मम्मी, ए हरे मोर बहिनी, ए हरे मोर बाई। तो देख सकथो यहाँ के गजब के नजारा भाई। ए नहीं, नहीं, देखो ये तरफ, ये दे रियांश। तो राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे मोर यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज हमन घूमे बर जात हन मोर बेटी रियांशी सन में, अउ मोर ओकर मम्मी भी जात हे साथ में। अउ हमन संगवारी हो आज जात हन बढ़िया बढ़िया जगह जाबो घूमे बर। तो आप मन ला वीडियो के माध्यम से दिखाबो, तो हो सकही तो आप मन ला पूरा एक एक चीज ला वीडियो के माध्यम से दिखाबो। तो संगवारी हो, वीडियो ला पूरा देखत रहू। आज हमन ह शुरू से आखिरी तक के आप मन ला नजारा दिखाबो। जबरदस्त मौसम भी जबरदस्त हे, तो वीडियो ला पूरा देखत रहू भाई। संगवारी हो, आप मन ला लेके चलहूँ जबरदस्त जंगल से होते हुए आप मन ला नदिया के नजारा दिखाहूँ, जो प्राकृतिक नजारा से परिपूर्ण हे अउ छत्तीसगढ़ के काफ़ी फेमस नदिया हे। तो संगवारी हो, मैं निकल चुके हूँ, काफ़ी घनघोर जंगल हे, तो यहाँ शेर वेर भी आप मन दिखाई पड़ सकथे संगवारी हो। देखत रहो वीडियो ला, देख सकथो संगवारी हो, जंगल काफ़ी घनघोर हे अउ आप मन ला मैं लेके चलत हूँ सीधा सीधा 1 मिनट के अंदर में आप मन ला प्राकृतिक नजारा दिखाहूँ, उफान मारत नदिया ल दिखाहूँ। तो संगवारी हो, वीडियो ला पूरा देखत रहो। छोटे से गांव से गुजर के आप मन ला जस्ट पहुँचने वाला हूँ मैं ह। तो आप मन वीडियो ला पूरा देखहू, स्किप मत करहू, अउ आप मन ला बहुत ही जबरदस्त नजारा दिखाने वाला हूँ। तो संगवारी हो, अभी मैं मौजूद हूँ छुरा गरियाबंद रोड के बीच में है पैरी नदी, मालगांव के पास। अउ आप मन ला दिखा सकथों जबरदस्त यहाँ के लबालब पानी चलत हे पुलिया में, देख सकथो संगवारी हो। आज मैं अपन घर से निकले हूँ घूमे बर, मंदिर जात हूँ। तो आप मन ला मंदिर पहुँचे के पहली मोला पैरी नदी दिखाई पड़िस। यहाँ पे रोक के आप मन ला दिखा सकथों संगवारी, कतका गजब के पानी चलत हे। अउ लइका मन भी मोर साथ में हावे, मोर फैमिली वाला मन हावे। तो देख सकथो संगवारी हो, मोर फैमिली वाला मन ला वीडियो के माध्यम से। ये हरे मोर बाई लीना चंद्राकर, ये हरे फुग्गी मोर भतीजी, अउ ये हरे रियांशी मोर बेटी रियांशी, देख सकथो पीछे तरफ हावे, अउ ओ तरफ मन हावे मोर बहिनी अउ मोर भाई बहू। तो संगवारी हो, आज मैं ह आप मन ला ऐसी ऐसी जबरदस्त नज़ारा दिखात रहूँ। तो आज के वीडियो ला पूरा देखो, शानदार नज़ारा होने वाला है आज के। अउ आप मन ला नदिया के नज़ारा दिखा देथों संगवारी हो। तो वीडियो ला पूरा देखत रहू। ए तरफ जाथे गरियाबंद, अउ अभी हमन आत हन छुरा से ए तरफ से। तो संगवारी हो, आगे हमन जात हन, गरियाबंद से जाबो सीधा सीधा कचनाधुरवा मंदिर, अउ कचनाधुरवा मंदिर से सिरकट्टी मंदिर जाबो। देखत होगा संगवारी हो, पानी लगा लबालब चलत हे भाई। अतका गजब के नजारा हे, लइका मन तो देखत हो मस्ती करत हे, भारी नाचत गात हे। यहाँ दे मोर लइका मन देखत संगवारी भारी मस्ती करत हे। वहाँ दे ओकर मम्मी मन ह घूमे बर जात हे। अउ लइका मन ह, अरे गाड़ी आत हे, गाड़ी आत हे, गाड़ी। देख सकथो भाई, बहुत ज्यादा मस्ती करत हे। गाड़ी मोटर चलत हे भर भर, तो मोला डर भी लागथे। अउ इतना ज्यादा प्राकृतिक नजारा हे संगवारी, बहुत ज्यादा मजा आथे मोला तो यहाँ आके। यहीं पे खड़े खड़े होए के मन लागत हे, जाए के मन नहीं हो संगवारी हो, काबर कि इतना मस्त पानी चलत हे संगवारी हो। संगवारी हो, सब झन घूम घूम के देखत हे, काबर कि नदिया जबरदस्त नजारा हे। अउ नदिया में मोर ख्याल से बहुत लंबा चौड़ा हे, तो यहाँ मगर वगर मच भी हो सकथे, समझथों भाई मैं हा, का पता। लेकिन नज़ारा तो काफ़ी बेहतरीन हे संगवारी हो, देख सकथो लबालब पानी चलत हे अउ मज़ेदार एकदम ज़्यादा आवाज़ भी आत हे सर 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 सर। यहाँ के दिल खुश हो गए। यहाँ मन ह पूरा कम से कम आधा घंटा बैठ के देखत रहे नज़ारा ला, काफ़ी मज़ा आइस। लइका मन एंजॉय करत हे अउ पानी देख सकथो कतका गजब के चलत हे। डर भी लगथे, एकदम नज़दीक से दिखाई पड़थे त देख सकथो एकदम ज़्यादा गहराई हे। अउ पूरा जितना धुले नज़र जात उतना धुले पानी दिखाई पड़त हे संगवारी। देख सकथो आसमान भी जबरदस्त हे अउ आसपास के हरा भरा नज़ारा। रोड में गाड़ी मोटर चलत हे संगवारी हो, देख सकथो पानी लबालब हे, हवा चलत हे, अगल बगल पेड़ पौधा मन लहरात हे, गजब के नज़ारा हे संगवारी हो। एकदम ज़्यादा पानी ह सर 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 चलत हे एकदम ज़्यादा। मतलब ये प्राकृतिक नज़ारा देखे के बाद बहुत ही ज़्यादा खुश हो गए हमन ह। अउ लइका मन ह काफ़ी मस्ती करत हे, देख सकथो रोड में घूमत हे सब झन, देखत एकदम एंजॉय करत हे। मज़ेदार नज़ारा हे संगवारी, तो बहुत मज़ा आथे संगवारी हो, बहुत रोमांचक मौसम हे, एकदम ज़्यादा बेहतरीन, एकदम ज़्यादा पानी लबालब चलत हे, तो आप मन दिखा सकथो संगवारी हो। तो आज आप मन ला ऐसे जबरदस्त जबरदस्त नज़ारा दिखाहूँ अउ साथ में आप मन ला संगवारी हो जबरदस्त नज़ारा हे, नदिया के नज़ारा आप मन दिखात हूँ। देख सकथो भयंकर ज़्यादा पानी चलत हे पुलिया में हमन ह, अउ जबरदस्त नज़ारा यहाँ के। अपन परिवार वाला मन के साथ आए हूँ, तो बहुत ही ज्यादा मजेदार नज़ारा है यहाँ पे। तो संगवारी हो देख सकते हो पैरी नदी के नज़ारा, आप मन एक एक बारीकी के साथ दिखात हों। और यहाँ हमन ला बहुत ही ज्यादा मजा आथे संगवारी हो। और वीडियो ला पूरा देखत रहो संगवारी हो, आप मन ला दिखात हन गजब के नज़ारा। काबर आज हमन ह घर से निकले हन, घूमे ल जात हन, और वीडियो के माध्यम से आप मन ला इतने जबरदस्त जबरदस्त नज़ारा दिखाबो संगवारी हो। आप मन देख सकते हो कतका प्राकृतिक नज़ारा है। और लइका मन बहुत खुश हे, घूम घूम के देखत हे, नदिया में तीर में जा जा के देखत हे, दौड़त हे, देख सकते हो। मौसम भी जबरदस्त है, एकदम ज्यादा मस्त ठंडा ठंडा हवा चलत हे संगवारी हो। और नदिया तो आप मन देखतेच हो कतना लबालब चलत हे पानी ह, और मेन रोड में हवे ह। लइका मन एकदम ज्यादा खुश हे, हल्का हल्का पानी भी गिरत हे। तो वीडियो ला पूरा देखत रहू, लइका मन ला अउ दिखावत हन मस्ती। हो, अभी यहाँ से मैं ह पूरा नज़ारा आप मन ला दिखाए हों। अब जावत हों संगवारी के है, मतलब बहुत मजा आथे यहाँ के प्राकृतिक नज़ारा संगवारी हो। बहुत ही ज्यादा हवा चलत हे, सरसर सरसर, देख सकते हो भाई, पेड़ कतका लहरात हे हवा में, प्राकृतिक नज़ारा है। और आज आप मन ला ऐसे ही जबरदस्त नज़ारा दिखात दिखात लेगहूँ। हो, यहाँ से मैं निकलत हूँ, आप मन देख सकते हो, मोर परिवार वाला मन ओकर आ चुके हैं। नज़ारा काफ़ी जबरदस्त नज़ारा है संगवारी हो। आप मन ला पूरा वीडियो दिखाहूँ मैं आज, जबरदस्त यहाँ के नज़ारा दिखाते हुए ले जाहूँ। और रास्ता में जो भी अच्छा अच्छा जगह पड़ही, आप मन ला बिल्कुल दिखाहूँ संगवारी हो। अभी तो मोर घर वाला मन अगवा चुके हैं, तो वीडियो ला पूरा देखत रहो संगवारी हो। आज आप मन ला गजब गजब के नज़ारा दिखाने वाला हूँ मैं ह संगवारी हो। तो संगवारी हो, वापसी में घर जात रहे हों तो गरियाबंद में मोला चौक में फोटो मिल गए, तो फोटो खरीदत रहे हों, देख सकते हो। तो संगवारी हो, आज के वीडियो में अतके ही। आप मन ला आगे अउ इसने इसने वीडियो दिखावत रहूँ। तो मोर वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, और सब्सक्राइब करे के बाद बेल आइकन के बटन ला दबाए बर मत भूलो संगवारी हो। मिलथन अगले वीडियो में। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।